सेंट्रल कमेटी के इजलास जो फ़ायदो वठी कुछ बुनियादी ॻाल्हियूं तव्हां सां शेयर करणु चाहियां। तव्हां सुबुह खां रिपोर्ट्स ॾिनियूं आहिनि पंहिंजे ज़िलनि जूं, मुआज़नि जूं। उन्हनि में जेके ॻाल्हियूं मुंहिंजे ज़हन में आयूं उहे बि ऐं कुझु ॿियूं मुख़्तलिफ़ ॻाल्हियूं। सभ खां पहिरीं त आउं मुबारकबाद थो ॾियां क़ौमी अवामी तरीक़े जे समूरनि कारकुननि खे, सिंधियाणी तरीक़े जी भेनरुनि खे, SST ऐं SNT जे नौजवाननि खे, जिन इलेक्शन दौरान तारीख़ साज़ कमु कयो, बिना वसीलनि जे, बिना तयारियुनि जे, हिकिड़ी अहिड़ी पार्टी जंहिंजो इलेक्शन खां चंद ॾींहं अॻु में जंहिंजी रजिस्ट्रेशन सस्पेंड कई वई, इलेक्शन कमीशन ओचितो चयो त 2 लख रुपया ॾियो, पैसा गॾु कया विया, ₹1 लख जे क़रीब मूं गॾु करे ॾिनो, पर उहो देरि सां आस्ते आस्ते जैसी बि ॾिनोसीं। ₹1 लख ॿियनि सभिनी दोस्तनि गॾु करे ॾिनो, उहो देरि सां आस्ते आस्ते नतीजे में तेसी सस्पेंड थी वई, निशान सस्पेंड थी वियो। उनखे जवाज़ बनाए पंहिंजी पार्टी इलेक्शन में जीअं थींदो आहे त बाबा हालत मुश्किल आहिनि, तंहिंजे करे नथा विड़ो, पर हिकिड़ो नओं प्लेटफॉर्म ठाहे उनखे ऑर्गनाइज़ करे, उनखे ऑर्गनाइज़ पाण कयो, इलेक्शन विड़ियासीं। ऐं इलेक्शन में जेको पंहिंजी पार्टी जे कारकुननि जीअं कमु कयो, सुबुह जो 9 साढे 9 खां वठी राति जो 9 ॾहें ताईं, विच में कलाक ॾेढ जे वक़्ते सां भाउर भेनरूं सिंधियाणी तरीक़े जूं अदियूं जीअं दर दर ते वियूं त सदा ते आहियूं, सिंध ख़ातिर जीअं नौजवान हलिया थिए, हथनि जूं लयूं ठाहे, भितनि ते पना ते चिपड़ायूं, कोलनि ते चढ़ियासीं, झंडा ते सुबियूं, जीअं असांजी सॼी QH जी क़यादत ते जेके दोस्त वेठा आहिनि सेंट्रल कमेटी जा, हिन मां 80 सैकड़ो दोस्त उहे हुआ, 70 सैकड़ो जेके शुरू खां वठी गॾु रहिया, ॿिया उहे हुआ जेके पोइ आख़िरी कुझु ॾींहंनि में आया, 3, 4, 5 सैकड़ो खे छॾे बाक़ी त 95% उहे ई दोस्त आहिनि जेके हिन सॼे वर्क में हुआ। हिकिड़ो हिकिड़ो चहिरो आउं ॾिसां थो, उन्हनि सां झेड़ा, फॾा, लड़का, बेड़, तनक़ीदूं पर बीठा रहिया, उन्हनि खे मुबारक। ॿियो इलेक्शन में जेको कुझु पाण सां थियो, उन खां पोइ पार्टियूं टुटी वेंदियूं आहिनि, पार्टियुनि जा माण्हू वेही रहंदा आहिनि, पार्टियूं थकिजी पवंदियूं आहिनि, लीडरशिप थकिजी पवंदी आहे। तव्हां ॾिसो हीअ जेका इलेक्शन थी आहे, उन खां पोइ 2 पार्टियुनि जी लीडरशिप ई कान्हे। 2 पार्टियूं वरी धाम धूम सां मैदान में लथियूं हुयूं, हिकिड़ी परॾेह मां आई हुई, हिकिड़ी हितां पैदा थी हुई, हुनजा लीडर हुआ, हलियाऊं पिए, चयूं त बाबा सभु चेंज था कयूं, ऐं गुम भई हलिया किरिया हलिया त लीडर ई कोन्हे। चयूं त वॾी उमेद जो किरणो आहे, हिकिड़े लीडर लाइ चयूं त उमेद जो किरणो आहे, ॿिए लाइ चयूं त उहो आयो आहे, 2 तकनि खां मुक़ाबिलो कंदो, ज़िंदगी मौत जी जंग थींदी, ज़मानत तूं ज़ब्त कराए, उहो भॼी हलियो, उहो ॿियो थी वियो। ॿी लीडरशिप सिंध में तव्हां ॾिसो, इलाही पार्टियूं नाला नथा खणो, जिन जा बयान अचनि था आहिनि कोन, आवाम सां जुड़ियल न आहिनि। के पार्टियूं आहिनि जेके सकरात में, उन्हनि खे पोइ लॻे थो त सुई का दवा, का हिमत अफ़ज़ाई जी, कंहिं अख़बारी कालम जी या पैसनि जी कुझु ॾींहुं चुरनि थियूं हूंदियूं आहिनि। ॿिए पासे ही तव्हीं क़ौमी अवामी तरीक़े जो, हिकिड़े पासे अहिड़ियूं पार्टियूं आहिनि जेके काउंसलर सां मिलण लाइ बि बेचैन आहिनि। को नाज़िम उन्हनि खे ईअं घुराए इशारे सां त उन्हनि जी सॼी सदर, जनरल सेक्रेटरी, नायब सदर, सभु काउंसलर, नाज़िम, वज़ीर, MP जे हुकम ते पोइ जुड़ंदा, सरबसददार थी वञी बीहंदा। ॿिए पासे ॿी पार्टी आहे जंहिं वटि 4 वफ़ाक़ी वज़ीर आया 22 मई खां पोइ मिलण लाइ, हुन पार्टी इनकार करे छॾियो, हुनजी ॻाल्हि चईनि वफ़ाक़ी वज़ीरनि जे वफ़्त सां न मिलंदासीं। ऐं ॿिए पासे ॿिया आहिनि जेके काउंसलर, नाज़िमनि जी चिठी ते डोड़ी था वञनि।
हिकिड़े पासे उहे माण्हू आहिनि जिन खे डिक्टेट कराइनि थियूं ॿियूं पार्टियूं, उहे उन्हनि जा जोड़ीवाल उन्हनि जा मातहत थी हलनि था, उहे उन्हनि खे हिदायतूं ॾियनि था त हीअं हीअं करिणो आहे। ॿिए पासे ॿियूं पार्टियूं आहिनि जिन खे गुज़ारिश थी कई वञे त वज़ीर अज़मनि सां मिलण लाइ वक़्तु कढो, ऐं उहे चवनि था त ही इशूज़ आहिनि, इन जे करे फ़िलहालु असीं वज़ीर अज़म सां नथा मिली सघूं। त इहो फ़र्क़ु आहे अवाम सां जुड़ियल पार्टियुनि जो ऐं इशारनि ते डिक्टेशन ते हलंदड़ पार्टियूं। पैसा हूंदा, सिंध में हिकिड़ो कल्चर आहे जो कई सालनि खां हले पियो, पैसा ॾियो माण्हू घुरायो, ॿिए पासे तव्हीं आहियो। सदाणी तरीक़े जो कन्वेंशन आहे, पैसा आहिनि कोन, पाण पट सट कयो, अचो हैदराबाद में इलेक्शन में वञिणो आहे, 100 रुपया बि कोन्हनि, पाण इहा लही बि ठाहियो, वर्क बि कयो, थंभनि ऐं भितियुनि ते बि चढ़ो ऐं कमु कयो। ऐं ॿिए पासे फ़ोन कयो, हितां बस ईंदी हुनजा 30,000 ॾियो, हितां बस ईंदी त 40,000 ॾियो, बस जा पैसा ईंदा, माण्हू वाड़जी अची पहुचंदा। आवाम आई कोन। उहे पार्टियूं जेके 30,000 40,000 में बस में वाड़े माण्हू पुॼनि थियूं, उन्हनि जे गुज़िरियल 2 सालनि जो 3 सालनि जो रिकॉर्ड ॾिसो त को बि अहिड़ो ज़िलो, चैलेंज सां पियो चवां, को बि अहिड़ो ज़िलो तइल्को न आहे जिते उहे पार्टियूं जेके पैसनि ते हलनि थियूं उन्हनि जी मर्कज़ी लीडरशिप उन ज़िले या तइल्के जे चौक ते वञी बीहे ऐं उन्हनि खे ॿुधण लाइ 100 माण्हू बचनि। आम माण्हू ईंदे ई कोन। उन्हनि खे पंहिंजे ॻोठनि मां हिकिड़ा पैसनि ते ट्रक या बस भराए माण्हू घुराइणा पवंदा, उहे ईंदा, उहे उन्हनि जी ॻाल्हि ॿुधी उहा बस वापसि हली ईंदी। पर असां जे कंहिं बि ॻोठ या मेड़ जे चौक ते या असां जे कंहिं एयरपोर्ट जे चौक ते या असां जे कंहिं गोलाणची जे चौक ते उन्हनि सां आम माण्हू अची उन्हनि खे ॿुधणु चाहे, आम माण्हू त जुड़ियल ई कोन्हे। उहे पंहिंजा पाण में नानी रधण वारी ॾोटा खणण वारा ॻाल्हि करे हलंदा। पैसा ॾेई ॿाहिरां माण्हू घुरायूं, आया, सॼी सिंध में हिकिड़ो माहौल जोड़ियूं त वधीक जंग थियण वारी आहे। ज़मानत ज़ब्त कराए, असां ही ठाहियो, असां ही ठाहियो, असां ही असांजो इलाइक़ो आहे, ॿियो जुरत न करे, ॿियो हिमत न करे, कंहिंजी मजाल ख़बरूं वबरूं करे, जोगी रमता भलिया भॼी वञे, ऐं नी कोन बात ते गुम भॼी वञे। पैसा वरितो 2 करोड़ रुपया, माहौल हिकिड़ो ठाहियूं अहिड़ो त बाबा ही वॾा फलाणा फलाणा वॾा सिंध दुश्मन आहिनि, उहो माहौल ठाहे भॼी वञे, बसि ऐं नी कोन। तंहिंजे करे सिंध में इहो कल्चर, उन कल्चर में तव्हीं बीठा आहियो। ऐं हीअ सेंट्रल कमेटी जे समूरनि ज़िलनि जी नुमाइंदगी आहे। जेकबाद, शिकारपुर, कंदकोट, लाड़काणो, दादू, खैरपुर, सभु वेठा आहियो। नवाबशाह, सांगड़, मिठियूं, मीरपुर ख़ास, कराची, हैदराबाद, चढ़ो मोहम्मद ख़ान, सभु माण्हू मौजूदु आहियो। ऐं हिकिड़ी मीटिंग हले पई आहे, सिलेक्टेड माण्हू मौजूदु आहिनि। ॿ टे दिलचस्प ॻाल्हियूं ॿुधियूं, उहे सिंध जा गॾियल इशूज़ आहिनि, हिन करे उन्हनि ते ॻाल्हाइणु चाहियां। हिकिड़ो सिंध जी जदोजहद का धमाका ख़ैज़ जदोजहद कान्हे जो ओचितो हिकिड़ो बंदूक हणो, ठगा कयो, रड़ कूप कयो, ओचितो ऐलान कयो, प्रेस कॉन्फ्रेंस कयो, वरी वञी वञो, उन सां सिंध जा मसइला हल थींदा कोन थींदा। ओचितो तव्हां हिकिड़ी प्रेस कॉन्फ्रेंस कयो, ईंदा कयो, पोइ वरी वञो। तव्हां गुज़िरियल 3-4 सालनि में ॾिसो त सिंध जे माण्हुनि खे इनवाइट करणु चाहियां, थोरो सोचींदा कयो। 3-4 साल ॾिसो पंहिंजे साथ कहिड़ियूं कहिड़ियूं कमेटियूं ठहियूं, कहिड़नि कहिड़नि मौज़ूअनि ते फोरम्स ठहिया। सिंध में धारनि जी आबादकारी ते फोरम ठहियो, पोइ गुम थी वियो, का ख़बरचार आहे तो फोरम केॾां वियो। उन्हनि चयो त ॿिए मरहले में सिंध में धारनि जी आबादकारी ख़िलाफ़ धरना एहतजाज हया वेंदा साल खां अॻे। फोरम पोइ पुछा केरु कोन कंदो आहे। हिकिड़ी पहिरें ॾींहुं ओचितो हिकिड़ो फोरम ठहंदो आहे, उन ते सभु शाबाश ॾींदा आहिनि, वाह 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 वाह, सभु गॾु थी हलिया, पोइ वरी फोरम गुम थींदो आहे। पोइ हिकिड़ो फोरम ठहियो आदमशुमारी लाइ, आदमशुमारी आई, सिंध जा 1.5 करोड़ माण्हू हलिया विया, आबादी घटि थी वई, उन फोरम अची चयो त आदमशुमारी सही थी आहे, उहो फोरम गुम थी वियो। पहिरीं खीरूं मुबारकूं थी वियूं, वाह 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 वाह, फोरम ठही विया, फोरम गुम थी वियो। फोरम परॾे लाइ आयो, फोरम गुम थी वियो। फोरम आयो त सिंध में शागिर्दनि खे दाख़िलाऊं कराची में था ॾियारियूं, नंढा नंढा फोरम, कराची जा हक़ गुम। हींअर 7 ॾिया ऐं 8 ॾिया ॿार ॼणण जी मौसम आहे सिंध में। कचड़ा ॿार जेके अमड़ियूं आहिनि, असांजूं भेनरूं आहिनि, जेके पीअर वेठा आहिनि, उनखे ख़बर आहे त 7 महीने जेको ॿारु ॼमंदो उनजे बचण जा तमामु घटि इम्कान आहिनि। 6 महीने 7 महीने 8 कचड़ो, कमज़ोर, अभम, सफ़ा, सनड़ो, बिना वज़न जे, अॼु जी मुठ ॿार, को बची वेंदो आहे। त हाणे कंहिं ज़माने में कल्ह घर में लाइट कान हुई, UPS बंदि थी वियो, इलाही देरि लाइट कान हुई, लथुसि त असांजे विरांडे में
रोशनी ॿुधाए बि सॼो कमरो बंदि हो त रोशनी में नज़र आई लेबास टाइप की फिल्म में ॿुधंदा हिकिड़ी अचानक हिकु तरफ़ से रोशनी की किरणें फूट पड़ी तो मुझे ॾिठो कि रोशनी सोफ़ा ते ही पूरो थियो मुंहिंजो पुटु उन ॾींहुं टेबलेट खोलियो उहो इहे वेठो मुंहिंजो मस अंधो थींदे ई छा वेठो करे लाइट आई कान्हे लाइट कान्हे ॿी थी पियो अचे हीउ चार्ज थियल आहे मुंहिंजो नेट बंदि थियो त चई हा पोइ इहे रिकॉर्ड थियल आहे हिकिड़ी फोटो सां ॿुधाए कचहरी कईमांसि मुंहिंजो बसि असीं जॾहिं नंढा हुआसीं त असां लाइ अज़ाब इहो हो त हीअ शयूं हुयूं कोन हिननि शयुनि जो फ़ाइदो आहे नेट जो सोशल मीडिया ॿारनि जे लाइ यूट्यूब फिल्मूं गेम्स इहो नुक़सानु त असांखे मिलियो कोन फ़ाइदो इहो हो जो इन्हनि टाइमनि ते असां वटि जॾहिं इहे शयूं कोन हुयूं त अकेलाई में उनजो इलाजु हो किताब ऐं माण्हू ऐं किताब हाणे माण्हुनि ऐं किताबनि खे रिप्लेस करे वरितो आहे मोबाइल फ़ोन ऐं टैबलेट ऐं लैपटॉप माण्हुनि सां जुड़ण जे बजाए सवेल हिकिड़े पंहिंजे मुआज़ जे क़यादत रिपोर्ट ॾिनी त असां सभिनी खे मैसेज कयो मैसेज जो जवाबु आई कोन अॻे माण्हू सीड़जी वेंदो उन ॻोठ जो दौरो कंदो उते वञी सभिनी सां मिलंदो बस मां टांगे मां वञी लहंदो उनखे वञी चवंदो त असां दौरे ते आया आहियूं ख़त मोकिल पोइ 7 ॾींहं हाणे ख़त ऐं दौरो त ठहियो फ़ोन बि न असां मैसेज कयो मैसेज जो जवाबु आई कोन उणिवीह मैसेज कयासीं उणिवीह मैसेज आई कोन उहा मैसेज जो जवाबु त हिते 1000 मैसेज था कनि त माण्हू ज़िलनि खे कंहिं ज़िले खे वियो हूंदो उन मथां जो ॾिठो महमूद रक्षाणी खे मथां मैसेज आयो सिंधी माण्हू त होशियारु न फार्मूलो ठहियल आहे रोशन कंदाणी मुनवर जतोई खे जे मथां मैसेज में लिखियलु आहे प्यारा मुनवर तो वटि अचिबो मेड़ 12 तारीख़ त मुनवर थोरो होशियारु थींदो पोइ हुन वटि गुंजाइश आहे रोशन करनाणी वटि चए त मूंखे मैसेज मिलियो ई कोन मुंहिंजो मोबाइल ख़राबु आहे बैटरी चार्ज ई कान्हे फ़ोन में त कोन थो चई सघे न त मूंसां तव्हां ॻाल्हाई कोन ॿियो त जेकॾहिं लिखियलु आहे साथी ऐं अॻियां नालो आई कोन्हे त हुनखे ख़बर आहे इहो राजन लाइ मोकिलियल आहे सो मूं जवाबु न ॾिनो त चयो अदा महिरबानी करे नाला ॾियो अदा खे ख़बर आहे त इहो मुंहिंजो नालो वालो आई कोन्हे इहो सभिनी था वेंदो तंहिंजे करे सिंध जा माण्हू अदीब शाइर इहे पिया हलनि बसि मैसेज ईंदो आहे फलाणे जाइ ते मुज़ाहिरो आहे हुन मुज़ाहिरे ते 8 ॼणनि जिन सां राति जो कचहरी थी वेंदी आहे कुझु न पिया ॿुधे त जेका सोशल मीडिया आहे इन कचड़ा ॿार कीअं ॼणाया कमज़ोर ॿार जो ओचितो खयों मसलो तानिया ख़ासकरी अंजाम खे पहुती या न पहुती हुन सां को तालुक़ तानिया ख़ासकरी हिकिड़ो ॼणो उतां लिखंदो अञा तानिया ख़ासकरी त ॿियो वेठो हूंदो कढण में उतां सोशल मीडिया ते उते लिखंदो किथे आहे अयाज़ लतीफ़ पलीजो ऐं किथे आहे पीर पादारो ऐं किथे आहे जलाल महमूद शाह ऐं किथे आहे बिलावल भुटो ऐं किथे अञा न पहुता उहो पाण किथे आहे उहो कढण जे कमरे में वेठो किथे पोइ डोड़ी बिलावल भुटो या अयाज़ लतीफ़ पलीजो या पीर पादारो हुते सहकी वञी पुॼे न तेसीं वरी हिकिड़ो ॿियो वेठो हूंदो गड़ी चेहरे में उहो चवंदो किथे आहे अयाज़ लतीफ़ पलीजो ऐं अञा रिंकिल कुमारी जी पोइवारी वरी हितां खां तव्हांजो साथी हूंदो QAT जो जेको सोशल मीडिया उहो पाण कमु न कंदो हूंदो QAT जो उहो बि सोशल मीडिया जो ॿारल हूंदो उहो वरी कंहिं व्हाट्सएप ग्रुप कंहिं फेसबुक ते लिखंदो हिन मामले ते अयाज़ लतीफ़ पलीजे खे फौरन पहुचो छाकाणि हू पाण चुरण लाइ तयारु कोन्हे जेको पाण चुरण लाइ तयारु न हूंदो आहे न तजवीज़ हूंदियूं आहिनि ज़बरदस्त छाकाणि हुनखे भला उहो पंहिंजी गणपत कीअं त कराए उहो माण्हू जेको चुरे न जेको मैदान में हले पियो उनखे गणपत कराइण जी ज़रूरत कान्हे हले पियो पर जेको हले न पियो उनखे मिड़ई कुझु न कुझु त लिखिणो आहे त माण्हुनि खे ख़बर पए त हीउ चुर आऊं बि आहियां भली आऊं बि मौजूदु आहियां हाणे जेको आऊं बि मौजूदु आहे वरी उहो ओचितो लिखंदा फरज़ाना जमाली ते वरी वीचारी फरज़ाना जमाली जो भाउ बदिजी वियो सिंधी माण्हुनि जिन हुनखे ख़बरूं खयूं उहे सभु गुम थी विया हाणे फरज़ाना जमाली आहे प्रेस कॉन्फ्रेंस पई करे न्याणी पंहिंजी उन सां ज़ुल्म थियो आहे हुनजो भाउ आहे उहो बि जेल में हलियो वियो आहे उहा बीठी आहे ॿी सदगुम वरी राति जो इशू ई नओं अची वियो ॻाल्हि ॿी तव्हां हिकिड़ी ख़बर पिया कंदव तेसि इशू ई ॿियो अची वेंदो तव्हांजा तालिया ख़ासि करे ॻाल्हि कंदव तेसि फरज़ाना जमाली अची वेंदो तव्हां फरज़ाना जमाली ॻाल्हि कंदव तेसि ओचितो नायला रिंद जो लाश अची वेंदो तव्हां नायला रिंद जे पोयां लॻंदव तेसि नोरीन लगारी गुम थी वेंदी नोरीन लगारी जे गुम थियण जी ॻाल्हि कंदव तेसि कराची मां को ॿार हुयो को मज़दूर खजी वेंदो घणी थोरी तव्हां चयो जो थोरी ॾिठो ॾाढी सुठी ॻाल्हि कई जेके जसकम जा दोस्त शरीक थिया आहिनि GS मुआज़ जा दोस्त शरीक थिया आहिनि क़ौमी आवामी तहरीक में शामिल थिया आहिनि ऐं जिन जी लीडरशिप ॾाढी सुठी सभई ॻाल्हि कई दोस्तनि त
इलाही सारा माण्हू आहिनि जेके ॿी जेके जसकम जा जीएस मुआज़ जा ॿिया दोस्त क़ौमी में शामिल थियनि पिया वेलकम थी कनि। ज़बरदस्त ॻाल्हि कई सिंध में इलाही माण्हू आहिनि SDP जा दोस्त शामिल पिया थियनि, शहीद भुट्टो जा दोस्त शामिल पिया थियनि क़ौमी में में सभिनी खां वेलकम थी। त हीअ सिंध में इलाही सारा माण्हू आहिनि जिन जो को धणी धोणी कोन्हे, उहे सचा माण्हू को कमु करणु चाहिनि, उन्हनि जो को वारिस ई कोन्हे। भला कॾहिं हीउ सोचियो अथव त हीअ मुख़्तलिफ़ फॉरम ठहनि था, उन्हनि फॉरमनि ते जेकॾहिं तंज़ीमुनि जा नालनि जूं लिस्टूं ॾिसंदव त जेके 30-40 तंज़ीमूं आहिनि, मिसाल या 30 तंज़ीमूं आहिनि, उन मां 25-26 तंज़ीमूं हिकिड़े ई नुक़्ते नज़र ऐं फ़िक्र जो तालुक़ु रखंदड़, उन्हनि सभिनी जे अॻियां हिकिड़ो ई लफ़्ज़ लॻियल आहे, हिकिड़ो ई नारो लॻियल आहे। पोयां उन्हनि जा मुख़्तलिफ़ ग्रुप आहिनि, को लिबरल आहे, को डेमोक्रेट आहे, को इनकलाबी आहे, को क़ौमपरस्त आहे, को मुआज़ आहे, पर उहो असुलु पहिरियों नालो साॻियो आहे ऐं घणो करे कारकुन उन्हनि जा गुम थियल, पर उन्हनि जी एजेंडा में उन्हनि नियाणियुनि जे माउ पीउनि जे गुम थियलनि जी ॻोल्हा जी ॻाल्हि आहे। गुज़िरियल 2-3 सालनि खां उन्हनि कई फॉरम ठाहिया आहिनि, उन्हनि फॉरमनि में हू सभु 20 ॼणा कराची में गॾु थींदा आहिनि ऐं उहे सभु हिकिड़े ई नुक़्ते नज़र जा आहिनि 90%। ऐं जेके कारकुन गुम थियल आहिनि असांजा नियाणियुनि जा पीअर ऐं भाउर, उहे उन ई नुक़्ते नज़र जा आहिनि, पर हुननि जी एजेंडा में उन लाइ को धरणो, को मुआज़, को एहतजाज, को जुलूस लिखियल ई कोन्हे, उन्हनि तालुक़ु ई कोन्हे। उन लाइ बि असांखे ॻाल्हाइणो आहे, असीं वञी ॻाल्हायूं था त हीअ असांजियूं भेनरूं सोरठ, असांजी भेण ससुई, असांजी भेण हिदायत, उन्हनि जा पीअर, उन्हनि जा बचड़ा, उन्हनि जा भाउर, उहे बहाल कया वञनि, उहे बराबरि कया वञनि, उन्हनि जो तालुक़ु ई कोन्हे। उहे ॿियनि मौज़ूअ ते ॻाल्हाईंदा वरी गुम थी वेंदा। तंहिंजे करे सिंध में हिकिड़ो कल्चर आहे त सोशल मीडिया जे ज़रिए जीअं माल ओघर वराईंदो आहे, जीअं पेप्सी जो 2 ढोक जेको नओं माण्हू पीअंदो आहे पोइ ओघराई ईंदी आहे, तीअं हिकिड़ी ओघराई ॾियणी आहे सोशल मीडिया ते। निकिरो निकिरो निकिरो, तूं किथे आई, तूं किथे आई, वरी चओ तूं किथे आई, तूं भॼी वेंदो तजवीज़। क़ौमी अवामी तरीक़े खे रोज़ वाफ़र मिक़दार में सवनि तइदाद में तजवीज़ूं मिलनि, हीअ बि कयो, हू असां वटि वसीला आहिनि। हाणे हींअर फंड पियो थिए, इलेक्शन में असांजा जेके लखे रुपया ख़र्च थी विया, उन्हनि जो टियों हिसो चंदो असांखे दोस्तनि असां ख़र्च कयो। हाणे पुठा पिया ऐं हिकिड़े दोस्त वटि वियासीं गाॾी में, ऐं चयो त भाउ हू गाॾी वरी ॿी गाॾी में अची वई, चयोसीं कुझु वक़्तु खां पोइ फटफट ते ईंदासीं, बंदि ईंदासीं। सभिनी शयुनि जी तजवीज़ुनि जे पोयां पैसो थो खपे, वसीला था खपनि, पोइ हिकिड़ियूं पार्टियूं आहिनि जिते पोयां स्पॉन्सर उन्हनि खे चाबी छिकीनि था त ॿेली हिन मामले ते वफ़ाक़ खे या फलाणे खे दॿणो आहे त उहे हीअ लाइन पीपुल्स पार्टी जी आहे, हिनखे तव्हांखे ड्रॉ करिणो आहे, हिनखे खणी तव्हांखे मैदान में लहिणा पैसा ॾियनि था, उहे जुड़े वञनि। तव्हां वटि त पैसा ॾियण वारो केरु आई कोन्हे, या त हथु कयो अहिड़ो पैसा ॾियण वारो, पाण खे मदद करे, को अमेरिका ट्रम्प, को पुतिन, को चीन, को प्रेसिडेंट शी, ॿिया खे हथु कयो त उहे पैसा ॾींदा। तंहिंजे करे पैसा बि कोन अथव, उहो लॻा पिया आहियो। चली जा रही है खुदा के सहारे, ट्रक ते लिखियो पियो आहे खुदा ते तवक्कल करे जा कमु बि करे सां कुझु बि। पंहिंजा दोस्त सभु लिबरल डेमोक्रेटिक प्रोग्रेसिव आहिनि, पर जेको चइबो आहे न तवक्कल ते हलिया पिया आहियो। माण्हू कनकोट मां जो ठगा करे वर्कल आहे, पंहिंजो भाड़ो बि कोन्हेसि, पियो हले, दाल खायो ऐं वर्क पियो करे, इहो फ़क़ति पियो अचे। हाणे तव्हांखे सॼी दुनिया में जेके माण्हू तजवीज़ूं था ॾियनि, उन्हनि जे पोयां जे तव्हीं डोड़ंदो, तव्हीं हली कोन सघंदो, तव्हां को कमु कोन करे सघंदो। तव्हां हिकिड़े ॾींहुं तव्हां पाण ते हिकिड़ो थैलो कुल्हे ते रखी छॾियो, हिकिड़े ॾींहुं ताईं वेठा हुजो मोहन जे ॻोल्हा लाइ, ॿिए ॾींहुं ताईं वेठा हुजो इमरान जोखे जी बुख हड़ताल ते, टियों ॾींहुं वेठा हुजो फज़ीला सदकी जी ॻोल्हा लाइ, चोथा ॾींहुं वेठा हुजो कोरे जो न्याणी छोकिरो जेको हलियो वियो आहे, साहिल कोरे जो ॿार अचारो सॼो, हा केॾीमहिल कदम अब्बासी जो नौजवान पुटु क़तल थियो आहे, अहद उन लाइ हुजो, केॾीमहिल सजाद जोखे लाइ वेठा हुजो, कंहिं ॻोठ में दौलतपुर में उहो वीचारो शहीद थी वियो आहे। सॼो ॾींहुं तव्हांखे उन्हनि जे फातहुनि पलीअ सां मूंखे चवंदो अयास मुंहिंजी फातहुनि ऐं शादियुनि मां जान छॾाई, बाबा हुकुम कयो, हाणे मां जान छॾाई, ॾिसंदो ई ठिग पिया आहिनि कार्डनि में, हाणे हिकिड़े वञिबो त ॿियनि ॿियनि जा केस ठहंदा, दुआ जी कयो बाबा मुंहिंजी जान छॾाए, तूं ॼाण तुंहिंजो कमु, तूं ॼाण तुंहिंजो कमु ॼाणे, मुंहिंजी जान छॾाए शादी में। त ही अॻे तो थी इज्तिमाही शादी ऐं इज्तिमाही इंडिविजुअल शादी, फ़र्द जी ऐं फ़र्द जी फाते। हाणे त सत जे हर घर में तॾो विछायो पियो, हितां न्याणी क़तल थी वई, हुतां ॿार खजी वियो, तव्हांखे तजवीज़ूं ते डोड़ी पुॼो, पुॼणु खपे, पर उते ज़िला पुॼनि, उते डिवीज़नूं पुॼनि क़ौमी अवामी तरीक़े, उते
मर्कज़ खे जे लॻाईंदव त डोड़ी डोड़ी हेॾा पुॼो, डोड़ी डोड़ी हेॾा पुॼो, त मेन कम तव्हांजा रहिजी वेंदा। हाणे हिकिड़ी ॿी ॻाल्हि सम्झो त सिंध में हर माण्हू तव्हां ते तनक़ीद करण लाइ तयारु आहे। हिन ते गौर कयो। तव्हीं जो ग़रीब जी ज़ाल सबके जी भाॼे, सभु माण्हू तव्हां ते तनक़ीद करण लाइ तयारु बीठा आहिनि। सबबु तव्हीं वल्नरेबल क़ौमी अवामी तहरीक तनक़ीद जे लाइ अवेलेबल कमज़ोर आहे, त तनक़ीद करे सघे थी। कमज़ोर छा में आहे? जदोजहद में न, वसीलनि में कमज़ोर, ताक़त में कमज़ोर। इहो ईअं आहे जीअं पीपल्स पार्टी जी तनक़ीद कजे आसिफ ज़रदारी साहब ते न कजे, बिलावल साहब ते न कजे, मुराद अली शाह साहब ते न कजे, पाण सभिनी जो को मिली वञे ताज हैदर, पाण सॼो ॾींहुं वेठा ताज हैदर खे दॿियो, पाण जी सॼी तनक़ीद हुजे ताज हैदर साहब जवाबु ॾे, पीपल्स पार्टी तबाही करे छॾी आहे। साम्हूं वेठो हुजे आसिफ ज़रदारी, हुनजो ज़िक्र न कयूं। साम्हूं वेठो हुजे मुराद अली शाह, या साम्हूं वेठो हुजे बिलावल भुट्टो, न करे ताज हैदर उहो हुजे जेको पीपल्स पार्टी में वरी निस्बतन थोरी सुठी ॻाल्हि कंदो आहे, पाणीअ जी बि ॻाल्हि कंदो आहे, वसीलनि जी बि ॻाल्हि कंदो आहे, आदमशुमारी ते सेनेट में ॻाल्हाईंदो आहे, छिके खणी ताज हैदर खे। त जीअं तव्हां ॾिसंदो सिंध में इतिहाद ठहंदा त उन्हनि इतिहादनि में को मेहर साहब बि हूंदो नौजवान, को हुन में जतोई साहब नौजवान बि हूंदो, का हुन में अब्बासी भेण बि हूंदी, को हुन में मिर्ज़ा भाउ बि हूंदो, पर उन्हनि सभिनी सां फोटू कढाइबो, उन्हनि खां ऑटोग्राफ वठो, छाकाणि त उहे इक़्तिदार में आहिनि, छाकाणि त उहे MNA आहिनि, उन्हनि जी पंहिंजूं कॉन्स्टिट्यूएंसी अथनि, उहे इक़्तिदार में रहिया आहिनि। पर उन्हनि जी पार्टीअ जो जवाबु बि सिंध जा के अदीब ऐं शाइर तव्हां खां वठंदा, उन्हनि खां कोन वठंदा। सिंध जो अदीब आसिफ ज़रदारी खां सवाल कोन पुछंदो, उहो ताज हैदर खे फिरी, उहो पीर साहब पागार जो जवाबु अयाज़ लतीफ़ पलीजा खां वठंदो। उनखे जवाबु वठण लाइ खपे अयाज़ लतीफ़ पली जो, तूं जवाबु ॾे अयाज़ लतीफ़ पलीजा छा आहे, ऐं उहे सॼो ॾींहुं तव्हांजे ख़िलाफ़ु बरसर में कारो, तव्हां उन्हनि खे जवाबु ॾेई ॾेई थकिजी पवंदो। उन्हनि ते इहो कमु रखियलु त उहे तव्हांखां जवाबु तलब कंदा। तव्हां ॾिठो आहे घर में ॿ टे ॿार हूंदा आहिनि, पोइ उहे ॾाॾी ऐं माउ जे झेड़े में, ससु ऐं नुंहुं जे झेड़े में, या पीउ ऐं माउ जे झेड़े में जेको ॿारु बेवकूफ़ हूंदो आहे, सादो ॿारु हूंदो आहे, उहो अची माउ वटि डायरेक्ट गिला कंदो आहे, तमामु तूं ज़बरदस्त आहीं ऐं बहितरीनु शइ, उनजो असरु घटि थींदो आहे। पर जेकॾहिं ॿारु जेको चालाक हूंदो आहे, उहो चवंदो आहे ॾाॾी खे ईअं न करणु खपंदो हो, ॾाॾी ईअं न करे, हा चाची ईअं छो थी करे, डायरेक्ट हुनखे चइबो आहे इनडायरेक्ट अप्रोच, बजाए हिन जे जो अमा तूं सुठी आहीं उहा चमचागिरी लॻे, या चाची तूं सुठी आहीं उहा चमचागिरी लॻे। पर जेका चाची जी मुखालिफ़ आहे, उन लाइ हिन चाची वटि अची चइजे चाची अलाए ईअं छो थी करे, मां सही कोन थी ठाहे, घर खे टाइम बि कोन थी ॾे, चाची अलाए ईअं छो थी करे, हिनखे चइबो आहे इनडायरेक्ट अप्रोच। त हीअ जेका चाची आहे, हिनखे जे चइबो तूं ॾाढी सभु सुठी आहीं, सम्झंदी मुंहिंजी चमचदार सॼी दुनिया बि सम्झंदी चमचागिरी, पर जेका हुनजी मुखालिफ़ आहे उन ते अट्रैक्ट कंदव त हीअ बि ख़ुशि थी वेंदी, माण्हू ईअं बि कोन चवंदा हिनजी चमचागिरी पई थिए। तंहिंजे करे सिंध में सभिनी खे ख़बर आहे त गुज़िरियल 5-10 सालनि खां सिंध जे वॾे में वॾो इशू करप्शन ते फ़क़ति हिकिड़ी पार्टी लॻे, ॿियो केरु आहे? सिंध में करप्शन खे कंहिं ॿियो टारगेट कंहिं कयो? फ़क़ति क़ौमी अवामी। हैदराबाद में 10 जो धरणो, ऐं सिंध में मुज़ाहिरा जुलूस, कराची में अब्दुल्ला शाह गाज़ी वटि क्लिफ्टन ते 3 ॾींहंनि जो धरणो, मुज़ाहिरा, जलसा, जुलूस, एहतजाज, अंग कर। हाणे करप्शन जे ख़िलाफ़ सिंध में वधीक ॻाल्हाईंदड़ केरु आहे? क़ौमी अवामी तरीक़े अयाज़ लतीफ़ पली जो। तंहिंजे करे हाणे जे सिधो चइबो त पीपल्स पार्टी ज़िंदाबाद, त माण्हू खिलंदा। उन्हनि अदीबनि, शाइरनि, मौक़िफ़नि, कलमकारनि, साफ़नि ते बाबा ही चमचागिरी पिया कनि पीपल्स पार्टी जी। तंहिंजे करे पीपल्स पार्टी जो सभ खां वधीक मुखालिफ़ केरु आहे? क़ौमी अवामी तरीक़े अयाज़ लतीफ़ पली। तंहिंजे करे पीपल्स पार्टी वटि पाण वणाइण जो बहितरीनु तरीक़ो कहिड़ो आहे? अयाज़ लतीफ़ पली जी अटैक। तंहिंजे करे तव्हां ॾिसंदो त जंहिं बि माण्हूअ खे अच्छा अॻे साबिती कान हूंदी, अॻे पंहिंजो कमु कराइणो हूंदो न, त हाणे मिसाल तौरु अनवर नवाणी या ज़ाहिद गुल ओठो या वञे अब्बास पठाणी या अरसला कंहिं वज़ीर वटि कंहिं MNA वटि चवण से आऊं तोसां हलियो हुउसि, त हुनखे कहिड़ी ख़बर त हलियो कोन। असांजे अॻे ताईं आया हो खानपुर में, मूं तव्हांजी दावत रखी 5 साल अॻु में विसरी वई, अॻे तव्हांजे भाई चयो मूं फलाणे जुलूस कयां वियुसि ॻाल्हि। हाणे त सोशल मीडिया पई आहे न, त जेको पीपल्स पार्टी जे वज़ीर वटि कमु कराइण, अदीब, शाइर, औरतुनि जे हक़नि जो माण्हू, उस्तादनि जे हक़नि जो माण्हू, तो अदीब, दानिश्वर, कलमकार, NGO, प्रोजेक्ट
पोइ वञी चयो सही फेसबुक ते मूं ॾिठो त पोस्ट रखियो त थोरो हेठि ॾिसजो हेठि अयाज़ लतीफ़ अली जे ख़िलाफ़ हिकिड़ी गारनि जो वॾो लेटर लिखियो ॾिठो सही थोरो वाल ते हेठि वञिजो हेठि वञी ॾिठो अयाज़ लतीफ़ अली जे क़ौमी आवाज़ खे गारियूं ॾिनऊं फर्स्ट क्लास कमु थी वियो कल्चर डिपार्टमेंट में एजुकेशन में सिंध यूनिवर्सिटी में अदबी बोर्ड में किथे न किथे कमु थी वियो छाकाणि त साबित थी आहे त चाची लाल ॾिसां वरी चाची फलाणी मूं ॾिस चाची फलाणी जेका तुंहिंजी मुखालिफ़ हुन गारियूं ॾिनियूं हाणे मुंहिंजो कमु कर त सिंध में इहो मयार बणिजी वियो आहे त पीपुल्स पार्टी वटि पाण वणाइण लाइ क़ौमी अवामी तरीक़े सां हलिया पीपुल्स पार्टी खां को प्रोजेक्ट वठिणो आहे को इदारो वठिणो आहे का नौकिरी वठणी आहे का पोस्टिंग वठणी आहे कालम में ऐं सोशल मीडिया में अयाज़ लतीफ़ अली जी ऐं क़ौमी अवामी तरीक़े इहे थिए थो ऐं नतीजे में तव्हां ॾिसो त न पाण वटि वज़ारत आला न वज़ारत उज़मा न पाण वटि MNA न पाण तॾहिं बि सॼी सिंध में ज़ेर अताब पाण सॼी सिंध में हमलनि जो रुख तोपुनि जो रुख कराची जे 5-7 माण्हुनि खां वठी हैदराबाद जामशोर जे 5-7 माण्हुनि खां वठी पहिरीं जो सॼी सिंध में तोपुनि जो निशानो असां लाइ सॼी सिंध में तोपुनि जो टारगेट 80 सबबु पीपुल्स पार्टी जे ख़िलाफ़ करप्शन में पाण बि ठाही ॾे हाणे ही डैम जो इशू आहे इन डैम जे इशू खे के दोस्त ईअं डील करणु चाहींदा जीअं सिंध में अॻे धारनि जी आबादकारी फट 4-5 ॾींहं करे गुज़ारो करे घुम थी 4-5 ॾींहं अची हिकिड़ी अख़बार में ख़बर लॻराए आदमशुमारी थी वई 5 करोड़ 5.5 करोड़ 2 करोड़ माण्हू गुम थी विया परसेंट जो विराए जो गुम थी वेंदा ऐं माण्हू चवंदा भाउ कोशिशि कयूं अदा कोशिशि ॾाढी केतिरी कमु कोन्हे थी पाण खे ॿार कोन लाहिणो आहे पाण खे मुसलसल तव्हां हिन खां गुज़ारिश कंदुसि त 3-4 महीननि जी जिदोजहद जो प्लान ठाहियो कोशिशि त कजे त 2 सालनि जो ठाहियो पर एटलीस्ट 3 महीननि जो फत करण वारा पैसा बंदि पिया ब्रीफ केस आयो ब्रीफ केस में भॼी विया फत करे ब्रीफ केस पैसा वठी भॼी विया ॾिसो न तव्हां उहे सिंध में माण्हू आहियो जेके बिना भत्ते जे कमु पिया कनि तव्हां आहियो जिन खे पैसा कोन पिया मिलनि तव्हां इहो कोन आहियो जेके थेला खणी हिकिड़ी जाइ मां शिफ्ट थी वरी मज़ा कपड़ खणी वरी ॿी ॻाल्हि में तव्हां ॿी जाइ ते तव्हां वञो तव्हांखे हिकिड़ी ऑफिस छुटी त वरी ॿी ऑफिस ते वरी ॿिया पैसा मिलनि तव्हांजा पंहिंजा अबरा सबरा तखावा जेके घर आहिनि अबरी फटफटींदा उन ते तव्हीं ॿियनि जे ख़र्च ते रहियल कोन आहियो तव्हीं ॿियनि जे ख़र्चनि वारनि घरनि में रहियल कोन आहियो तव्हीं ॿियनि जे ख़र्चनि ते मीटिंगूं कोन था कयो तव्हांखे ॿियनि जे ख़र्चनि ते बसूं कोन थियूं घुराए ॾिनियूं वञनि तव्हांखे बिरयानी जा दॿा ॿियनि जे ख़र्चनि ते कोन था मिलनि तव्हांखे ॿिया हुकुम कोन था कनि त हीउ एजेंडा सेट कयो तव्हांखे ॿिया 2000 झंडा ठाराए कोन था मोकिलिनि तव्हांखे ॿिया 2000 लकड़ा वठी कोन था ॾियनि तव्हांखे ॿिया लैपटॉप ऐं मोबाइल फ़ोन ऐं iPhone वठी कोन था ॾियनि तव्हांजे लाइ ॿिया अख़बारनि खे फ़ोन करे उते स्पेस कोन था कढाइनि फ्रंट पेज ते तव्हीं पाण आहियो पंहिंजनि वसीलनि सां पाण पिया हलो तव्हांखे का स्पॉन्सरशिप कान्हे तंहिंजे करे तव्हीं जेके घरनि अलाउंसनि गाॾियुनि जे रिआयतुनि खां सवाइ तव्हीं जेके फर्नीचरनि ऐं घरनि ते कोन था विढ़ो तव्हीं जेके पराए माल ते टोपी निराड़ ते कब्ज़ा माफ़िया कोन आहियो जो डोड़ी वरी फलाणी जाइ ते कब्ज़ो कयो फलाणे प्लाट ते कब्ज़ो कयो फलाणे घर ते कब्ज़ो कयो तव्हीं उहो कोन आहियो तव्हीं उहे कोन आहियो जिन जी नज़र सियासत खां वधीक हिन ते हुजे त फलाणी जाइ ते कब्ज़ो कयां हुनखे रंग कराए वठां फलाणी गाॾी ते कब्ज़ो करे हुनखे रंग कराए वठां तव्हीं सियासत में क़ौम सां जुड़ियल आहियो तव्हीं रुॻो पंहिंजे कारकुन सां जुड़ियल कोन आहियो तव्हीं आवाम सां जुड़ियल तंहिंजे करे हू जेका मख़लूक सॼो ॾींहुं तव्हांखे सवाल थी करे हिते वेठा ऐं परदे में वेठा के माण्हू चवंदा हुननि खे सवाल करण जो हक़ आहे तव्हीं सियासी माण्हू आहियो तव्हांजे तनक़ीद जो सभिनी खे हक़ आहे ईअं आहे छा बसि क्रिकेट जे रांदीगरनि सभु तनक़ीद कंदा आहिनि चवंदा आहिनि बाबा पब्लिक लाइ खेॾो था ग़लति खेॾंदो तनक़ीद कंदासीं पर माण्हू ईअं सम्झंदा त क्रिकेट वारनि खां रुॻो वठिजे थो रांदि खे ॾिजे कुझु कोन्हे कोन्हे क्रिकेट ॾिसण लाइ तव्हीं स्टेडियम में वञो था ऐं तव्हीं 500 रुपया 1000 रुपए जी टिकट वठो ऐं क्रिकेट जे TV ते ॾिसो था उन ते स्पॉन्सरशिप जा करोड़ रुपयनि जा मैच जे वक़्फ़े में इश्तिहार हलनि था उन्हनि इश्तिहारनि मां वरी उहो क्रिकेट बोर्ड कमाए थो ऐं उनखे मोट में तव्हांजे ज़रिए अरबे रुपयनि जा इश्तिहार निकिरी था मिलनि जो तव्हीं ॾिसो था तव्हांखे ॾिसण जे करे TV खे उहे अरबे रुपयनि जा इश्तिहार मिलनि था उहे अरबे रुपयनि जा इश्तिहार वरी स्पॉन्सर करे हू PCB खे पाकिस्तान क्रिकेट बोर्ड खे ॾियनि था ऐं ॿियो तव्हीं स्टेडियम में मैच ॾिसणु वञो था त तॾहिं करे तव्हीं क्रिकेट ते जॾहिं तनक़ीद कयो था त क्रिकेट खे अरबे रुपया ॾियो बि था
तव्हीं फिल्मी अदाकार ते तनक़ीद कयो था त अमिताभ सुठो कमु कोन कयो या शान सुठो कोन कयो या फलाणी दीपिका सुठो कोन कयो त उन ते तव्हीं वरी अरबे रुपयनि जी उहा फिल्म ॾिसो था सलमान खान टिकट वठो था हू 100 हज़ार करोड़ जो बिज़नेस कनि था तव्हीं अदीब ते तनक़ीद कयो था त अदीब जो किताब वठो था ऐं उहे उन जूं 2000 कापियूं हलनि थियूं उन ते तबसरो कयो था तव्हीं अख़बारी कालम ते तनक़ीद कयो था त अख़बार ख़रीद था कयो ऐं हाणे उहा 20 रुपए 30 रुपए जी आहे ऐं उनखे करोड़नि जो बिज़नेस आहे तव्हांजे करे उनखे इश्तिहार था मिलनि ऐं अख़बार 5-5 10 करोड़ कमाए थी ऐं जिन सियासी धुरनि ते तनक़ीद कयो था उन्हनि मां जिनखे तव्हीं इक़्तिदार ॾियो था उन्हनि खे वरी तव्हीं वज़ारतूं ॾियो था इक़्तिदार ॾियो था उन्हनि खे तव्हीं जीसन ऐं एसपिन जे बदिलनि जे अख़्तियार था कयो असांखे छा था कयो असांजे वर्क लाइ तव्हीं हिकिड़ो ॾींहुं कोन था कढो असांखे चओ था ज़िंदाबाद अयाज़ लतीफ़ अली जा असां ते मुर्गो उन लम्हे हमले आवर थियो था अमेरिका ऐं बर्तानिया में वेठल आहियो असांखे त हिकिड़ो डॉलर जो चंदो बि कोन था मोकिलियो असांखे त 100 रुपया बि कराची मां कोन था ॾियो उहे ॾियो था मुस्लमान हुजनि हिंदू हुजनि क्रिश्चन हुजनि शिया हुजनि सुन्नी हुजनि उहे अरबे रुपया त उन्हनि वॾेरनि ते ख़र्च था कयो जिन जी पकत उते इक़्तिदार में ईंदा जिन जे चवण ते एसपी ऐं डीसी बदिली थींदा उन्हनि खे आजियाणा ॾियो था उन्हनि खे अरबे रुपया ॾियो था उन्हनि खे अरबे रुपया ॾेई पोइ उन्हनि मां तवक़ा बि रखो असीं तायूं हिकिड़ा आख़िर शब जा हमसफ़र जेके ॾींहुं राति पंहिंजे वतन लाइ हलूं पिया ऐं उन्हनि जी तव्हीं पुठी छपड़नि लाइ तयारु कयो उन्हनि खां रुॻो मुतालबान त हीअं करे कॾहिं के माण्हू आहिनि 1000 में हिकिड़ो मेरा रफ़ीक मेमण आहे 1000 में को हिकिड़ो माण्हू जेको तव्हांखे चए थो त दा हिन जुदत में आओ या को मौज़म भंगर आहे को सतार मंगणार आहे का नूरनिसा घांगरो आहे को फरीद भुट्टो आहे को जमील दाऊदी आहे को सग़ीर को इन क़िस्म जा हिकिड़ा माण्हू आहिनि जेके तव्हांखे चवंदा हा दा तव्हां सां गॾु आहियोसीं के कराची में वेठा आहिनि अदीब शाइर के वेठा हूंदा इरीगेशन ऐं हाईवेज़ में के ऑफिसर के डॉक्टर जेके चवंदा हा दा तव्हांखे असीं 500 हैंडबिल छपरा था ॾियूं तव्हांखे असीं 200 स्टिकर छपरा था ॾियूं उहे हूंदा पर उहे केतिरा 7 करोड़ सिंधियुनि में 7 ॼणा 7 करोड़ सिंधियुनि में 17 ॼणा या तव्हां ते जेके हमले आवर आहिनि उहे मूं जीअं चयो त क्रिकेट जी टिकट वठनि था फिल्म जी टिकट वठनि था अख़बार जे कालम लाइ अख़बार वठनि था किताब पढ़ण लाइ किताब वठनि था उहे सिंध जी अवामी सियासत ते इन्वेस्ट करण लाइ त तयारी कोन्हनि इन्वेस्टमेंट रुॻो पैसा न हूंदी आहे इन्वेस्टमेंट जुलूस में अची हुन सां अधु कलाक वेहण बि हूंदी ही कालाबाग ते तव्हां 7 ॾींहं एहतिजाज कयो 6 ॾींहं सवेल दोस्त सही चयो त 6 ॾींहं तवील एहतिजाज कयो सॼे सिंध में उन 6 ॾींहंनि जे एहतिजाज में तव्हां सां कहिड़े शहर में कहिड़ो अदीब शाइर दानिश्वर ऑफिसर रिटायर्ड कामोरो रिटायर्ड उस्ताद तंज़ीम जो सरबराह केरु थी वियो केरु आयो किथे उहे वरी घर वञी लिखंदा एहतिजाजनि खे अञा वधीक असराए थो पाए अयाज़ लतीफ़ अली जा कदम बढ़ाओ हम तुम्हारे साथ है मुड़ी जो ॾिसो अयाज़ लतीफ़ अली जो कदम बधाइण में रुॻो QAT बि वञे पोयां गिरी कदम बढ़ाओ हम तुम्हारे साथ है पोयां QAT वारा अचनि ॿिया त भॼी विया तंहिंजे करे सिंधी क़ौम खे इहे दॿू ॾियणु बंदि करणी पवंदियूं अॼु चइबो न चइबो क़ौम खे पिया घटि वधि ॻाल्हायो पर क़ौम तव्हांजी माउ आहे ऐं तव्हांजी माउ जे शुगर पेशेंट आहे ऐं उहा शुगर पेशेंट वेठी बुसरी खाए ऐं शुगर पेशेंट वेठी गुड़दानी खाए ऐं शुगर पेशेंट वेठी सुबुह जो चांहि में 3 चमचा त हुन माउ खे वञी रोकींदो अमा मुंहिंजी अमा मुंहिंजा ख़र्च करे लापत ॾियण तोखे अस्पताल खणी तूं मुंहिंजी खंडु वरी दौरो पवंदई वरी खणी ईंदुसि त हाणे चवंदा माउ खे गाॾियूं ॾियणु माउ खे गाॾियूं कोन पिया ॾियो माउ खे बचायो माउ खे घटि वधि पिया ॻाल्हायो माउ खे घटि वधि कोन पिया ॻाल्हायो पोड़े पीउ खे ॿुधाए पोइ तुंहिंजो पेर पची पियो आहे इहो पेर वढाइणो पवंदो बाबा तूं खंडु वेठो खाई इहे शुगर जे करे पेर पची पियो अथई इहो कटिजणो पइजी वेंदो ख़ुदा जे वास्ते खंडु बंदि कर तोखे ॿी फिकी चांहि रड़क बि हिनखे फिकी चांहि ॾियो बाबे खे उहो पाड़ेसरी मुल्क जी फिल्म हूंदियूं आहिनि न चवंदा बड़ऊ पोड़े खे बड़ऊ उहो सम्झाओ त उहो जेको पोड़ो वेठो आहे झूनो हुनखे सम्झाइणो पवंदो शुगर में न खा पाणी ओॿारे पी हेपेटाइटिस थी वेंदी हाणे इहा घटि वधि ॻाल्हाइणु कोन्हे इहा हुनजी पलीअ साहिबु हो न लियाकत हॉस्पिटल में आउं वञा त बाबा अॼु खां 5-7 साल तव्हांखे ख़बर आहे पलीअ साहिब खे हींअर त ख़ैर इलाही माण्हू वारस थींदा आहिनि कॾहिं कॾहिं इहा रिसर्च कजो त पलीअ साहिब जो पहिरियों एक्सीडेंट थियो तॾहिं सिविल हॉस्पिटल हैदराबाद में जॾहिं अल मंज़र ते बीठल ट्रक में सुबुह जो फजर जे टाइम ते पलीअ साहिब जी गाॾी वञी लॻी पलीअ साहिब कोर्ट में वियो झूठो अची वियो बीठल गाॾी तॾहिं हुनजे अस्पताल में हिकिड़ो आउं हुउसि पियो अमा ऐं नंढो हुउसि हुन ते अमा जो किताब जेको जी आहे हुन में हुन ते आर्टिकल बि आहे बाबा हाणे आउं ॾाहो थियो
कहानी अंगूर पे खाराया तो बाबा तो धक लॻल वाउसि पोइ पलीअ साहिबु जॾहिं ॿियो हॉस्पिटल में दाख़िल हो कोट लखपत मां तॾहिं पलीअ साहिब सां आउं रहियसि प्रोफेसर अज़ीज़ जे घर रहंदो हुउसि ग्वाल मंडी चौक बर्फ़खाना उतां पंधु प्रोफेसर अज़ीज़ जी मां मानी ठाहे ॾींदी फिकी बिना घीअ जे सब्ज़ी उहा खणी बाबा वटि 2 महीना अस्पताल में ॿियो हॉस्पिटल ऐं ॿिया बि न बाबा साहिब खे 20 साल रहणु खपंदो अञा घटि मौक़ो मुंहिंजो पीउ 20 साल हुजा त 20 साल मूं बाबा थोरो कोन पिया कयो इहो मुंहिंजे लाइ मौक़ो हो त आउं पंहिंजे पीउ जी ख़िदमत कयां उहो सिंध ख़ातिर पाकिस्तान जे मज़लूम माण्हुनि ख़ातिर जेल में हो उते ॿियो हॉस्पिटल में बाबा जो अटेंडेंस आओ ही मख़लूक जॻह ॾिसो पिया न जेके टिपा पिया ॾियनि उन मख़लूक मां भाउर भेणूं चाचा मामा उन्हनि मां थोरो फ़ोटू कढी त ॾेखारियो त उन्हनि मां को हो सही ॿियो हॉस्पिटल ॿियो पली साहिब सां हिकिड़ो मुंहिंजो फ़ोटो अथव जंहिंमें मूंखे साई जैकेट पई अथव हल्की ऐं पली साहिब जी ॻिची मथे विझी वेठो आहियां उहो बाबा सां हुते जेको मुंहिंजे सोशल मीडिया ते मथे जेको तस्वीर लॻियल आहे उहा बाबा या मां जी उहा हुते ॿियो हॉस्पिटल में आउं पोइ पलीअ साहिबु आयो कराची में सर्विसिस हॉस्पिटल में हिकिड़े कमरे में मुमताज़ पुटो ॿिए में पलीअ साहिबु उते पली साहिब सां आउं रहियलुसि ॿाहिरि त ॾेखारियो सही या मुलाक़ाती ॿियनि जूं तस्वीरूं तव्हांखे मुलाक़ातनि वारियूं नज़र ईंदियूं 10 ॼणा बीठा आहिनि पली साहिबु बीठो आहे विच में 10 ॼणा मुलाक़ाती आहिनि उते कमरे में अटेंडेंट आउं हुअसि ॿियो कोन हाणे त इलाही धणी आहे माण्हू गुज़ारे वेंदो आहे धणी थी वेंदा आहिनि इलाही सारा माण्हू पोइ पलीअ साहिबु जिना हॉस्पिटल में उते हुनजो अटेंडेंट आउं हुअसि पलीअ साहिबु जॾहिं इलाज लाइ थाईलैंड जी अस्पताल में दाख़िल थियो तॾहिं अटेंडेंट आउं हुअसि जॾहिं मुंबई जे अस्पताल में दाख़िल थियो तॾहिं अटेंडेंट आउं हुअसि पलीअ साहिब जी हीअ ॻाल्हि जे तव्हां यादि आयमि त लियाकत में पलीअ साहिबु बेंच ते सुठो आउं वञा त पली साहिबु बेंच ते सुठो पियो ऐं अस्पताल में टाइम कोर्स पियो मिले पोइ दाख़िल करायोसीं पली साहिबु ख़बरूं हूंदियूं वरी पली साहिबु कॾहिं पहुचंदो परेशानी मुंहिंजे बाबा कीअं लॻाए कीअं चई मज़ा लॻाए पिया छठ सां सुठा पिया बेंच ते सॼो ॾींहुं हवाऊं पियूं लॻे कॾहिं तनक़ीद न कंदो त ॿेड़ी ॿुॾी वई बेज़ार थी पियासीं अकेला पिया आहियूं केरी कोन्हे पैसा कोन्हनि दाख़िल कोन फस्ट क्लास मज़ा लॻाए पिया आहिनि फस्ट क्लास लेटे मूंखे ख़बर आहे सख़्तु तकलीफ़ आहे मज़े सां वेठा आहियूं लेटाए पिया आहियूं थधड़ियूं हवा पिया लॻनि माण्हू मुंहिंजो बाबा कीअं पियो फ्री थिए चई आसपास माण्हू मटी पिया आहिनि हिननि खे ॾिसूं पिया वरी ज़बरदस्त माहौल लॻो पियो आहे सख़्तु तकलीफ़ त उन्हनि दौरनि मां पाण गुज़रियल तंहिंजे करे पाण वरी मोटी था अचूं हुन ॻाल्हि ते त पाण खां जेके जवाबु तलब कंदड़ माण्हू आहिनि पाण उन्हनि वटि जवाबदार कोन्हे पाण सिंध वटि जवाबु पाण पाकिस्तान वटि जवाबु पाण 22 करोड़ पाकिस्तान नालो 7 करोड़ सिंध नालो ऐं 7 करोड़ सिंधियुनि मां बि जेके सभ खां पुठिते पियल तबक़ाती ऐं क़ौमी तरह जेके वधीक ज़िलत में आहिनि उन्हनि वटि जवाबु त उहा सिंध पाण वटि बि जवाबदार आहे उहा मां जीअं बाबा बेंच ते बीठो त मूं ज़ोरी वञी बाबा खे एडमिट करायो ऐं चयां वापसि थो वञा मूं आख़िर में बि इसरा में ज़ोरी चऊं ठीकु आहे मुंहिंजो इसरा में खणी दाख़िल करायोमांसि तीअं जेका सिंध मुंहिंजी माउ आहे तव्हां सभिनी जी माउ आहे उन में जेके ग़लतियूं आहिनि उन माउ खे बि चवणो आहे शुगर जी गोरी आहे या खा त पोइ खंडु न पी उन माउ खे पोइ माउ खे जेको वठी वियो वरी पूरो पी पिटी मूं वरी आहे कंदो आहे सिंध जे ख़िलाफ़ु था ॻाल्हाइनि सिंधी माण्हुनि खे ॿुधाइणो पवंदो त सिंधियो तव्हां पंहिंजूं कोताहियूं ख़तमु कयो सिंधी माण्हू ड्यूटी नथा कनि उहो केरु थी ॿुधाईंदो सिंधी माण्हू जेके मुलाज़िम आहिनि सरकारी से ड्यूटी नथा कनि उस्ताद पढ़ाए नथो इंजीनियर ड्यूटी नथो करे पुलिस वारो थाणे ते नथो पुॼे डॉक्टर अस्पताल में कोन्हे वकील पैसा वठी केस कोन थो हलाए उहे केरु सिंधी आहिनि न आम सिंधी आहिनि उनखे पीपल्स पार्टी रोके वेठी आहे उनखे ज़रदारी रोके छॾियो आहे इमरान ख़ान रोके छॾियो आहे उनखे नवाज़ शरीफ़ रोके छॾियो आहे की मूं छो कोन वञे ड्यूटी इहो सिंधियुनि खे चवणो उहे सिंधी आहिनि उहा ॿी मख़लूक आहे सिंधी वक़्त जो क़दुरु नथा कनि केरु सम्झाए मूंखे तव्हांखे सिंध में रिफॉर्म्स जी हिकिड़ी मुहिम शुरू करणी सिंधी वक़्त जो क़दुरु छो कोन था कनि 9 बजे इजलास आहे सिंधी 12 बजे छो था एंटर थियनि सिंधी छो ऑफिस में पंहिंजे टाइम ते कोन था पहुचनि मूंखे खिलंदा वेठा मुस्कुराईंदा वेठा पोइ चवंदा असांजा कोताहियूं आहिनि बल्कि ॿिए ॾिसंदा पोइ ठूंडण था पोइ चवंदा तनक़ीद आहे पोइ फलाणो आहे सिंधी छो कोन था कनि सिंधी वक़्त जो क़दुरु छो नथा कनि सिंधियुनि खे घर में ओॿारे पाणी पीआरण खां कंहिं रोकियो त पाणी ओॿारे पियो हेपेटाइटिस खां बचो भला पाणी काठियूं जेके 4 आहिनि त 2 काठियूं वधीक आहियूं हींअर पाण गैस जी पिटिजन दाख़िल कराई आहे त पंहिंजी भेनरूं काठियुनि ते ॿाहिरि मानी बचायूं त जिते काठियुनि ते बोर्ड थो रधिजे भला पाणी चवंदा बाबा काठियूं वधीक ख़र्चु थींदियूं भला उहो हेपेटाइटिस में त उनखां वधीक इलाज में ख़र्चु थींदो माण्हू जो मरी वेंदो सिंधियुनि खे कंहिं रोकियो आहे त वण न लॻायो ऐं वण वढण खां सिंधियुनि खे छो नथो रोकियो वञे सिंधी छो सॼो क्लाइमेट चेंज में पंहिंजा सभु वण वढे छॾिया अथनि हीअ ड्रामा ई मोहम्मद 5 ॿूटा NGO वारा ईंदा गवर्नमेंट ॾींदी नथो 5 ॿूटा पोखे वञिबा ॿूटे जी त परगोड़ थींदी आहे पोइ हुनखे गॾु चरी वेंदो पाणी मिलंदुसि कोन ॿूटो सड़ी वेंदो उहो रिकार्ड जी पुराई में चवंदा 1000 ॿूटा लॻाए 1000 ॿूटनि में हूंदो हिकिड़ो कोन त सिंधी वण वढणु बंदि छो कोन था कनि
सिंधी नवां वण ॿूटा छो नथा लॻाइनि? कंहिं रोकियो? सिंधियुनि खे कंहिं चयो आहे त पंहिंजे न्याणियुनि ऐं पुटनि खे पसंदि जी शादी करण खां रोकियो? छो था रोकी? अखिलेती भाउर हिंदू छो था रोकीनि? मुस्लमान छो था रोकीनि? पोइ पाण चवंदा छोकिरी हली वई, प्यार जो परिणो करे वई, घर छो रोकियो अथनि? इहो चवंदा सिंधी क़ौम में ॻाल्हियूं था ॾियूं। जेकॾहिं चऊं त सिंधी अञा क़बाइली रस्मुनि मां न आहिनि निकिता, अञा कनराणियुनि खे संग ॾियणो आहे, पलीजनि खे ॾियणो आहे, सूमरनि खे लाचारी सो पंहिंजी बरादरी मां ॿाहिरि कोन ईंदा आहियूं। वरी बरादरी में पंहिंजे पाड़े में ॾींदा आहियूं। पंहिंजे पाड़े में ॾींदव त छोकिरे सिंधियूं न, इहा चेन अथव। हिते ए ठहियो पियो, ए पंहिंजी बरादरी मां ॾींदासीं, बिरादरी मां वरी पंहिंजे पाड़े में ॾींदासीं। सी छोकिरी पढ़ी आहे, उनखे कंदकोट या ठटे या दादू जे स्कूल में कोन मोकिलिबो। छो? छोकिरी अॻे जेका वई जोई में मूं तक़रीर कई, भाई बांदी में, पोयां हिकिड़ो टालपुरा असांजो वेठो अची तव्हां तक़रीर पे कई त छोकिरियुनि न्याणियुनि खे पढ़ायो। अची पोयां हिकिड़ो वेठो मूंसां रुस्तमाणी अलाए ब्रह्माणी अलाए कहिड़ो चयो वेठो, तव्हां इहो तक़रीर कई त छोकिरी पढ़ायो, पंहिंजूं न्याणियूं कढो। 2 टे साल अॻे जी ॻाल्हि आहे, भाई बांदी में। चई पोयां पोड़ो सही ख़बर छा चई? इहे आस्ते करे मूंखे चई त तव्हां चयो छोकिरियूं पढ़ायो, सभिनी खे चयो, हथ मथे कयो, हुननि चयो हा। हिन चयो कोन पढ़ायोसूं भॼ वेसि। छा चई? कोन पढ़ायोसूं भॼ वेसि। हाणे छाकाणि त हुनखे हुनजे लूले लंगड़े सौट सां शादी कराइणी आहे, हीरोइनी सां, तंहिंजे करे खुटको आहे त पढ़ाईंदुसि त इनकार कंदी। तंहिंजे करे पढ़ाई बंदि थी वई। तंहिंजे करे इहो शादी जी जेको पसंदि जी शादी या ट्राइबल शादियूं तव्हां सम्झो था अहिड़ो ॻोठ में माण्हू न, उनजी पढ़ाईअ जो गस बंदि आहे, छाकाणि ख़बर पवण खां पोइ शादी कोन कंदी। तंहिंजे करे सॼी चेन आहे। पॉइंट डी आहे त हुनखे पढ़ाइणो ई कोन्हे। पॉइंट ई आहे त मां पढ़ियल कान्हे, तंहिंजे करे हेपेटाइटिस ॿियो रोग, कैंसर, एड्स जी हुनखे ख़बर ई कान्हे। पोइ पंहिंजे पुट खे सुई हुअण आहे, ॿार सॼो ॻोठ हेपेटाइटिस। इहे तब्दीलियूं केरु आणींदो? इहो क़ौमी आवामी, क़ौमी आवामी वॾी पिक्चर ॾिसे। ऐं तव्हां सां ॻाल्हाइण जो सबबु आहे क़ौमी आवामी तहरीक वॾी पिक्चर ॾिसे ऐं तव्हांजा इहे दलील जेके आहिनि से मूंखे चुप कोन था वणनि। तव्हांजा कम आहिनि, माण्हू बिज़ी आहिनि। साथी हिकिड़े सवेल चयो, साथी जेके सीनियर दोस्त आहिनि उन्हनि खे पंहिंजा कमकार आहिनि, तंहिं करे टाइम घटि था ॾियनि। पहिरीं हीअ ॻाल्हि छॾायो वठो, पोइ कमकार ते ॿ मिंट ॻाल्हायूं त इहा जेका रिफॉर्म्स आहिनि क़ौमी आवामी तरीक़े आणनि, इहा सिंध में तब्दीली सोशल रिफॉर्म्स जी। पाणी उॿारे पियो, वण पोखियो, पसंदि जी शादी जी इजाज़त ॾियो, ॿार खे पसंदि जी फील्ड खणण जी इजाज़त ॾियो, नंढड़नि शहरनि मां वॾनि शहरनि में अचो, कंदकोट मां शिफ्ट थी सखर अचो, सखर मां हैदराबाद अचो, हैदराबाद मां कराची वञो, इस्लामाबाद वञो, लाहौर आबाद थियो, दुबई वञो, मलेशिया वञो, न्यूयॉर्क ऐं ह्यूस्टन ऐं लंडन ऐं मेलबर्न ऐं वैनकूवर ऐं वञो, ब्रिस्बेन ऐं फ्रैंकफर्ट वञी आबाद थियो, पेरिस में आबाद थियो, नैदरलैंड्स में वञो। इहे सभु ॻाल्हियूं तव्हांखे करणियूं पवंदियूं। तव्हांखे कैरियर काउंसलिंग करणी पवंदी क़ौमी अवामी तरीक़े। तव्हांखे ॿारनि खे ॿुधाइणो पवंदो त हाणे सिविल इंजीनियरिंग या डॉक्टरी छॾे ॿिया शोबा आहिनि, उन्हनि में वञो। तव्हांखे माण्हुनि खे आगाही ॾियणी पवंदी। माण्हुनि खे रुॻो पंहिंजे सियासी प्रोग्राम सां गॾु न, माण्हुनि जे मसइलनि ते उन्हनि जे लाइ केस दाख़िल करणा पवंदा। हिते क़ौमी अवामी तहरीक पंहिंजे तहलकनि ऐं ज़िलनि में सेक्शन 133 तहत वञी सिविल कोर्ट में पब्लिक न्यूसेंस जे ख़िलाफ़ु केस दाख़िल कयो, आर्टिकल 199 में पिटीशनूं दाख़िल कयो, सिंध जे माण्हुनि जे लाइ भरजला थियो। आऊं सियासत ईंदड़ 3 महीननि या गुज़िरियल 5 सालनि लाइ कोन पियो कयां। क़ौमी अवामी तरीक़े जी लीडरशिप सियासत 2-3 महीननि लाइ कोन पई करे। असीं सिंधी क़ौम जो उहो अम्ब्रेला, उहो वण, उहो निम बणजणु चाहियूं था जेका सिंध जे मथां हिकिड़ी छांव बणिजी, हिकिड़ो आसिरो बणिजी, हिकिड़ी उमेद बणिजी, हिकिड़ो छपर बणिजी बीहे। उहा उनखे उस खां बचाए, उहा उनखे मींहं खां बचाए, उहा उनखे हवा जा बूटा बि ॾे, उहा उनखे सुकून बि ॾे। रुॻो 2-3 ॾींहंनि जी ॻाल्हि कान्हे, आई सियासी पार्टी पैसा आया, ब्रीफ केस आयो, ॿाहिरि आयो, माण्हू ख़बरूं करे भॼी वियो। हाणे उहा आख़िरी ॻाल्हि, उहा ॻाल्हि ख़तमु थो कयां त कल्ह लाइ कहिड़े नौजवान जो पढ़ियमि त हाणे पाण सिंधी नौजवान भॼी सिंध यूनिवर्सिटी वेंदो, माण्हू सम्झंदो सिंध यूनिवर्सिटी या लम साहिब पढ़ण लाइ, हू वियो आहे शादी करणु, इश्क करणु। हाणे इश्क जे नाकामयाबु थियो त जेको LMC शागिर्द वियो हूंदो उहो चवंदो आहे LMC मां कुझु न थियो। छो? LMC मां डिग्री पे मिले, 5 साल MBBS में छुटी, LMC मां कुझु न थियो। अब आप तो पढ़ाई कर हासिल अचे, चए न LMC बि मायूस कयो आहे, हाणे ना LMC ख़तमु, LMC ख़तमु। बाबा कीअं ख़तमु? LMC मुंहिंजी शादी कान थी, या LMC मूंखे जेको ॿाहिरि वञे स्कॉलरशिप, LMC ख़तमु। ऐं LMC ख़तमु, हीअ जेको VC आहे उनजा रवैया वागुणे VC जो, LMC ख़तमु, फलाणो बसि आहे पॉइंट आई करे। बाबा बुनियादी तूं पॉइंट लाइ थोरी आयो, बुनियादी तूं इन लाइ थोरी आयो आहीं त उते LMC में स्विमिंग पूल ठहियो आहे। बुनियादी तूं आयो आहीं LMC मां डिग्री वठणु,
तंहिंजे करे अॼुकल्ह ही जेको आहे मूंखे कम आहिनि ॿिया नौजवान हिकिड़े पढ़ियल सोशल मीडिया ते स्टेटस लिखियल हो हाणे नौजवान पढ़ाई खे टाइम हाणे छो शुरू खां पढ़ाई खे टाइम न ॾियनि हाणे छो माना सिंध में मुश्किल हालत हुजनि त हाणे नौजवान पढ़ाई खे टाइम पढ़ाई खे बि टाइम ॾियणी इहो छो न लिखिजे बि सियासत में या न हूंदी आहे या हीअं कयो या हूअं कयो बि हूंदी आहे हीअं बि कयो हूअं बि मां चवंदी आहियां या बोर्ड रधींदुसि या कपिड़ा धोईंदुसि मां चवंदी आहियां त या तोखे दवा ॾींदुसि या तोखे चांहि ॾींदुसि मां दवा बि ॾींदी आहियां चांहि बि ॾींदी आहे बोर्ड बि ॾींदी आहे मानी बि ॾींदी आहे कपिड़ा बि धोईंदी आहे दरवाज़ो बंदि कंदी आहे टंकीअ में या होदीअ में पाणी बि भरींदी आहे ॿार खे बर्फ़ जी पटियूं बि रखंदी आहे जे बीमार हूंदो आहे सभु कमु कंदी आहे न क़ौमी अवामी तहरीक सियासी कारकुन सभु कमु कनि हाणे जेके तव्हीं मख़लूक वेठा आहियो असांजे लाइ ॾाढी सुठी ॻाल्हि कई त पंहिंजे भेनरुनि खे पंहिंजे घर वारनि खे नथा कढो चओ था त बाबा उन्हनि खे कढिबो त घर जो कमु डिस्टर्ब थी तव्हां जॾहिं पंहिंजे भेनरुनि ऐं भाउरनि ऐं ॿारनि खे न पिया कढो सियासी सरगर्मियुनि में ऐं उन्हनि खे लिकाए विहारे छॾंदो त मुंहिंजे पुटु फ़िलहालु पढ़े पियो दूर दुनिया जो ॿियो को कमु न करे मुंहिंजो पुटु आहे मूं हुनखे चयो फ़िलहालु पढ़ाई कर हाणे तव्हांखे थोरो ध्यानु थो छिकाए करे इहो रिसर्च कई अथव त गुज़िरियल 50 सालनि में जेके ॿार फ़क़ति पढ़ाई पिया कनि उन्हनि छा हासिलु कयो आहे ऐं जिन ॿारनि पढ़ाई सां गॾु ॿिया कम कया आहिनि उन्हनि छा छा हासिलु कयो थोरो गौर कयो थोरो रिसर्च कयो थोरो ॾिसो त जेके ॿार गुज़िरियल 50 साल खणो 70 साल जेके उहे दबला पैदा थिया आहिनि हिकिड़ा दबला उन दबले खे खणी हिते रखी आहिनि उहो दबलो हिते रखियो आहे सिविल इंजीनियरिंग वारो दबलो वरी दबले खे हिते रखंदो वरी हिते रखियो आहे इरीगेशन में रखी दबलो हिते आहे वरी इरीगेशन में पब्लिक हेल्थ में रखी हिते आहे डॉक्टर आहे त हिन अस्पताल में पियो आहे भुचकी वरी डॉक्टर खे खणी हिते रखंदा उहो वेठो आहे गवर्नमेंट गर्ल्स फलाणी अस्पताल सजावल ॿी दुनिया जहान जी का ख़बर कान्हे दबलो आहे दबले खणी हिते रख हिते रख पाण सम्झी पिया इहो कामयाबु माण्हू आहे जेको पढ़ाई में लॻो पियो आहे पास में मूं धीअ पढ़ाई इंजीनियर थी पहुचां थी हाणे 4 ॿार वेठी आहे बोर्ड पीर ते मुड़ुस सां गॾु मुड़ुस चयो थो खाने में क्या है वो चयो थो सब्जी बनाई है दाल सब्जी है फलाना है गोश्त है इहा 4 साल सिविल इंजीनियरिंग इहा पढ़ायो के समाज में त उजल वेठल आई कान्हे का ख़बर ई कान्हे तंहिंजे करे इहो जेको पंहिंजा कम कयो ॿिया कम न कयो दुनिया जा कामयाबु माण्हू कहिड़ा आहिनि भला रसूल बख़्श पली जो था चओ रसूल बख़्श पली जो रुॻो वकालत बि कई तव्हां आइडियल कयो था उहे माण्हू जेके सभु कम था कनि ऐं पंहिंजनि ॿारनि खे चओ था त फ़क़ति हिकिड़ो कमु कयो आइडियल चओ था मसलन GM सैयद रुॻो पंहिंजी ज़मीदारी बि कई GM सैयद ज़मीदारी बि कई पई GM सैयद किताब लिखिया पे सूबाई असेंबली में वेठो अदबी बोर्ड जे पोयां बि लॻो पियो सिंध यूनिवर्सिटी जे पोयां बि लॻो पियो बस में सूफ़िया सिंध जे पोयां बि लॻो पियो रसूल बख़्श पली जे वकालत बि कई पे रसूल बख़्श पली जे किताब बि लिखिया पे रसूल बख़्श पली जे सिंधी ज़ात हंजनि ऐं अंधा उंधा भेज बि लिखिया पे रसूल बख़्श पली जे पंहिंजे ॻोठ में ॿारनि खे लेक्चर बि ॾिना पे रसूल बख़्श पली जो लंडन वेठो न्यूयॉर्क वेठो रसूल बख़्श पली जे आवाम जा मफ़ाद लाइ जुदो कयो पे रसूल बख़्श पली जी शाइरी बि कई पे रसूल बख़्श पली जे तनक़ीद किताब लिखिया पे हाणे चवंदा असांजो उस्ताद साईं रसूल बख़्श पली जो आहे पर मुंहिंजे पुट खे चई रहियो त तूं फ़क़ति पढ़ाई असांजो उस्ताद आहे GM सैयद पर मुंहिंजे ध्यानी खे चयो त तूं क्लिनिक मुंहिंजो उस्ताद आहे ज़ुल्फ़कार अली भुट्टो ऐं आउं भुट्टो साहिब जो शीदाई आहियां पर पंहिंजे बचड़े खे चयो त तूं फ़क़ति ज़मीदारी खे त वठी ज़ुल्फ़कार अली भुट्टो ज़मीदार हो पेटी ख़ुदा पेड़ी ख़ुदा बची ज़मीदारी संभालींदो ॿाहिरां पढ़ियो पियो वकालत बि कई पे सियासत बि कई पे पोइ ज़ुल्फ़कार अली भुट्टो जेके आइडियल कयो वेठा आहिनि उहे 50 कम छो कोन था कनि उहे इहे सभु कम छो नथा कनि सुवालु इहो आहे भला हींअर प्रेज़ेंट लीडरशिप दुनिया जी ख़बर अथव ॼाण रखो था दुनिया जी प्रेज़ेंट लीडरशिप जेका वेठी आहे हींअर उहा छा आहे ख़बर अथव थ्रेसा में जेका बरतानी जी वज़ीर आज़म आहे उहा बैंकर माना सियासत ईअं न त जीअं सिंधी वॾेरा पुट हूंदा आहिनि ईंदा आहिनि पुटु ईंदो आहे MLA MP थींदो आहे बैंकर आहे रिकॉग्नाइज़ जेको टूडू आहे कैनेडा वारो उहो छा हूंदो उहो हिकिड़े बार जे हिकिड़े नाइट क्लब जे ॿाहिरां दरबार बाउंसर चयो पोप फ्रांसिस जेको क्रिश्चियन वर्ल्ड जो पोप आहे पोप फ्रांसिस उहो ब्यूनस आयर्स जे शहर में हिकिड़े डिस्को जे ॿाहिरां दरबार डिस्को जे ॿाहिरां नाइट क्लब जे ॿाहिरां उते पोप आलम क्रिश्चियनिटी जो वॾे में वॾो सरबराह उहो पोप उते बाउंसर थी दरवाज़े ते अंदरि ईंदड़ माण्हुनि खे तॾहिं मज़हबी कोन हो हीअ एंजेला मार्केल जर्मन मार्केल वेठी आहे इहा बार में वेट्रेस मेड उते सर्व कंदी हुई शराब ऐं खाधा ऐं जूस माण्हुनि खे अची ॾींदी हुई हीअ जेको पढ़ो पढ़ाई डिस्टर्ब थी वई क्लिनिक डिस्टर्ब थी वई
बस ज़मींदारी डिस्टर्ब थी वई, वकालत डिस्टर्ब थी वई, इंजीनियरिंग डिस्टर्ब थी वई। सिंधी क़ौम ख़ातिर में लॻासीं थियो कुझु कोन। हवा हा तूं हूअं आइंस्टाइन थी आहे पर हाणे सिंधी क़ौम जे जुलूस में वेह, तंहिं करे आइंस्टाइन अची वियो। तूं वॾो ज़मींदार थी आहे, वञी जुड़े जो जेको सदो ज़मींदार आहे वॾो, या जेके जतोई साहिबान या भुटा साहिबान, तुंहिंजी ज़मीन 3.5 एकड़, उन 3.5 एकड़ खे वधाए तूं 5.5 करी आहे। हा ज़मींदारी डिस्टर्ब थी वई। वकील तूं इहे केस खणी आहे की ठारू शाह में खणंदो आहे, पोइ रेडी खणी नौशहर में खणी आहे। सही वकालत डिस्टर्ब थी वई। हा सियासत जे करे मुंहिंजी वकालत डिस्टर्ब। अरे बाबा ही जेका सॼी दुनिया में माण्हू हलनि पिया, तव्हांखे ख़बर आहे थाईलैंड जो जेको बादशाह आहे उहो छा आहे? उहो पायलट आहे, जंगी पायलट। उहो परॾेही दौरनि ते पंहिंजो जहाज़ पाण उॾाईंदो। थाईलैंड जो बादशाह पंहिंजे जहाज़ खे पाण उॾाए खणी ॿिए मुल्क में वञी लैंड कंदो आहे। मोदी चांहि खपाईंदो, चांहि खपाइण वारो मोदी अथव। ॾिठो सादो सुधो बालो बोलो थियो पहले। इहो पंहिंजी शादी 50 साल लिकाए वेठो, चिमंदा नाले माई ज़ाल वञो 50 साल इलेक्शन जे फॉर्म में ॾिठे, हाणे बड़ा नाहे थी वियो त लिखी वेंदो मुंहिंजी शादी थियलु हुई। 50 साल कीअं कुआरो आहियां। दुनिया में अजीब व ग़रीब हिकिड़ी मख़लूक वेठी अथव, उहे लीडर लॻा पिया अथव, उहे हलनि पिया। प्यूतन छा आहे? प्यूतन 17 साल KGB जो एजेंट रहियो आहे। 17 साल KGB जो इंटेलिजेंस एजेंसी जो डायरेक्टर बने, एजेंट जेको मुख़्तलिफ़ सूबनि मुल्क में ॻाल्हि कंदो आहे। ॿियो प्यूतन छा आहे? बिज़ी आहियूं, टाइम नथो मिले। बाबा फलाणी अधी टाइम अदा, असांजी टाइम कोन्हे, बिज़ी आहियूं। घर शिफ्ट पियो कयां, गाॾी पियो वठां, बदिली आहे, तबियत ख़राबु आहे, दिलि बीमारी आहे, फलाणो आहे, क्लिनिक आहे, ज़मींदारी आहे, ॻोठु वञिणो आहे, फलाणो आहे, वकालत आहे। ऐं पढ़ा पियो, ऐं फलाणो चालू करे CS जी तयारी पियो कयां। साईं ॾाढी मुश्किल आहे, CS तयारी करे पहुचा ॾींदे। पोइ मिलंदई पोस्टल सर्विस आहे पाकिस्तान। पोइ पोस्टल सर्विस में जेको किथे पोस्ट मास्टर जनरल ते वेठो जेका वेठो खाईंदे ऐं ईंदे ई कुझु कोन। तुंहिंजा ॿार ई तोखे कोन सुञाणंदा तूं कहिड़ी शइ त पोइ ॿार बाबा चाहे पोस्ट मास्टर। प्यूतन छा आहे? प्यूतन 5th ग्रेड जो जूडो जो चैंपियन, 8th डान ब्लैक बेल्ट आहे कराटे में। प्यूतन रूस जो सदर 8th डान कराटे जो चैंपियन आहे। 8th डान सॼी दुनिया में। 5th ग्रेड जो जूडो जो चैंपियन आहे। जेका क्वीन वेठी अथव, क्वीन एलिज़ाबेथ, बर्तानिया जी राणी, इहा छा हूंदी? इहा ट्रक ड्राइवर ऐं ट्रक मैकेनिक मुकम्मल प्रोफेशनल। 2nd वर्ल्ड वार में ट्रक जी मैकेनिक ऐं ट्रक ड्राइविंग जो कोर्स करे बहितरीन ट्रक ड्राइवर ऐं बहितरीन ट्रकुनि जी मैकेनिक। माण्हू ॾिसो न, हिते हिकिड़ो कमु कयो था माण्हू, कराटे, जूडो। एंजेला मार्केल जेॾीमहिल पढ़ी पे जर्मनी में, जेॾीमहिल वेटरेस हुई, ओॾीमहिल हुन क्वांटम फिजिक्स में रिसर्च पे कई। 3 कम पे कई। संदसि सियासी पार्टी जो कमु पे कई, होटल में बेरियाणी हुई, बेरी हुई, ऐं क्वांटम फिजिक्स में मास्टर्स पे कई। फिजिक्स में वरी क्वांटम फिजिक्स। हिते जेको माण्हू रुगो अधु कलाक जुलूस में आयो, साईं गाॾी खाते मूंखे कमु हो, जुलूस में पार्टी जो जुलूस हो, माण्हुनि सां जुड़ियल कोन्हे। QH जो माण्हू जुलूस में वञे थो या सिंध जे ॿियनि पार्टियुनि जा क़ौमी कारकुन त मूंखे पाण में 12 ॼणा बिठायो। तव्हां सां गॾु उन ज़िले जो माण्हू छो कोन्हे? सिंध जूं सियासी QH जी ॻाल्हि न पियो कयां, QH त अञा वधीक जुड़े थी। सिंध जूं सियासी पार्टियूं रुगो कारकुन उन्हनि सां गॾु छो आहिनि? उन्हनि सां उन इलाइक़े जो नसीराबाद जो माण्हू छो कोन्हे? उन्हनि सां वॻण जो माण्हू छो कोन्हे? उन्हनि सां कंधरा जो माण्हू छो कोन्हे? उहो रुगो 12 माण्हुनि सां उन्हनि जे ॾुखनि में शरीक थियो त माण्हू तव्हां सां वेंदा न। तंहिंजे करे माण्हुनि सां जुड़ो। सिंध जो क़ौमी अवामी तहरीक जो हर कारकुन 10 कम करे, सरकारी नौकरी बि करे, शाम जो दुकान बि खोले, इज़ाफ़ी पैसा हणाए, पंहिंजी ज़ाल खे ड्राइविंग बि सेखारे, पंहिंजे धीअ खे ड्राइविंग बि सेखारे, पंहिंजे पुट खे स्कॉलरशिप लाइ तयारु करे, पंहिंजे घर में पाणी उॿारे पीअण ते क्लासिस हलाए, पंहिंजे घर में हफ़्ते में हिकिड़ो दफ़ो राति जो वेही 2 चैप्टर। मूंखे ॾाढी ख़ुशी थी, कराची जे दोस्तनि ॿुधायो असां जीअं दंग भॻा दीवारनि जा किताब फाज़िल साहब वारो पढ़ियो, किताब पढ़े, पलीअ साहब जा किताब पढ़ो, अमर जलील जा। अमर जलील भला छा आहे? अमर जलील कालम नवीस बि आहे, अमर जलील रेडियो पाकिस्तान जो ऑफिसर बि रहियो आहे, अमर जलील कहाणीकार बि आहे। अमर जलील माण्हू सभु ॾिसो तव्हांखे वणनि कहिड़ा था, जेके 5 कम था कनि। महबूब सफ़त माण्हू तव्हांजा उहे आहिनि जिन 8-8 10 कम कया ऐं पाण उन्हनि खे पसंदि करे पाण वरी कहिड़ा था ठाहिणु चाहियो त आउं होम्योपैथिक आहे, मूंखे ॿियो कुझु कोन थो अचे, होम्योपैथिक डॉक्टर आहियां, फलाणो आहियां, वकील आहियां, मूंखे ॿी का शइ कान्हे। पसंदि आइडियल हू अथव ऐं पाण उहो थियण आमू थियो सॼी सिंध जो। तंहिं करे सॼी सिंध खे चेंज करिणो आहे ऐं सिंधी माण्हू जेको सभिनी खे ख़ुशि करणु चाहिनि था उनखे चवणु शुरू कयो त वन हू ट्राइज टू प्लीज़ एवरीवन एंड्स अप प्लीज़िंग नो। जेको सभिनी खे ख़ुशि करण जी कोशिशि कंदो उहो कंहिंखे ख़ुशि कोन करे सघंदो। रोलिंग स्टोन गैदर्स नो मास।
जेको फिरंदड़ पत्थर आहे उन ते ॿी का शइ चोचंदी कान छाकाणि फिरे पियो जेको फिरणो फिरणो आहे अॼु हिकिड़ी ॻाल्हि सुभाणे ॿी ॻाल्हि अॼु हिन पार्टी सां बीठो आहे सुभाणे अदा ही बि हिकिड़ो असांजे ॻोठ में हिकिड़ो अमरा हूंदो माइटो असांजे पली जो उहो हुन खां पुछिबो साईं ख़बर ॾियो पोइ असांजे ॻोठ में ॿ अमरा हूंदा इख़्तिलाफ़ रखंदा हिकिड़ो ग़ुलाम क़ादिर साहिबु ॿियो हमज़ो खां पोइ उहो चवंदो हुनखे चइबो तबसरो कर त हीअ सही आहे हू पोइ चवंदो ग़लति ग़ुलाम क़ादिर कोन्हे हक़ ते हमज़ो बि आहे हुन ॿिन्ही जा पाण में इख़्तिलाफ़ हूंदा त ग़लति ग़ुलाम क़ादिर बि कोन्हे हक़ ते हमज़ो बि आहे त हाणे इहो जेको सिंधियुनि जो फार्मूलो आहे त बाबा पीपल्स पार्टी में ॾिसो वरी कीअं आहिनि पीपल्स पार्टी सिंधियुनि लाइ घणो फार्मूलो ठाहियो आहे त सिंध जो पाणी ॾेई छॾिबो सिंध जा वसीला ॾेई छॾिबा सिंध जी आदमशुमारी ॾेई छॾिबी सिंध जा त्रपड़ ॾेई पोइ एहतजाज कबो त फलाणी जुतीअ ते अजरक ठहे पोइ सिंधी सॼी ख़ल्क टिपाली ते निकिरंदी त बाबा फैसलाबाद में या पेशावर में या दुबई में ये मुसलमान के कम था लॻायो न फलाणे जाजे तव्हांजी फलाणो ख़िलाफ़ु ॻाल्हि फलाणे क्रिश्चन करे करी मुसलमान केॾा वेही करप्शन केॾा विया टपड़ उहो लॻाए पवंदा आहिनि क्रिश्चन खे गारियूं था ॾियूं त इहे सिंधियुनि खे लॻाइबो आहे त बाबा थाईलैंड में बैंकाक जे हिकिड़े स्टोर ते जुती ते अजरक ठही पोइ केॾा वेही करप्शन केॾा वियो ड्रैम केॾा विया वसीला केॾा विया धारनि जी आबादकारी केॾा वेही अफ़गान बंगालियुनि ऐं बर्मिन खे उहे अची लॻंदा पोइ ॿुधाईंदा गटर जे ढक ते मुंहं जो दड़ो ठहियो हाणे करप्शन छुटी पाणी छुटो वसीला छुटा सिंध में तकरीबूं शुरू थी वेंदियूं पोइ वरी केॾी महिल ॻाल्हाईंदा त कुते खे वैक्सीन ॾिजे कुते खे वैक्सीन न ॾिजे करप्शन ते ॻाल्हाईंदे नज़र न ईंदा सिंध जो वॾे में वॾो मसइलो ॿिए करप्शन गैर क़ानूनी परॾेहनि खे आबाद करणु ऐं सिंध जे पाणी जी चोरी इन्हनि टिनी जे बजाए लॻा पिया वञो अजरक ते उहे ज़रूरी आहे पोइ वरी ओचितो चवंदा सिंध सेनेट में ॿोली जो बिल अची वियो पोइ वरी सभु ग्रुप गोड़ कंदा पोइ चवंदा ॿोली जो बिल कमु अची न पूरी ॻाल्हि छुटी सिंधियुनि खे बेवकूफ़ बनाइण लाइ हिकिड़ा फार्मूला ठहियल आहिनि त हिन कम सां सिंधियुनि खे हीअं लॻाए पोइ सिंधी न पाण डोड़ंदा वेंदा तंहिं करे सिंधी माण्हुनि खे बि सम्झाइजे त तव्हीं जंहिंखां जेके उमेदूं रखो था उन्हनि उमेदुनि लाइ उन्हनि ते इन्वेस्ट पंहिंजे ॿार ते महीने में उमेदु रखो था न त हीउ पढ़े CSS करे इंजीनियरिंग करे मेडिकल करे बिज़नेस करे ॿाहिरि वञे CA करे हुनखे पैसा त ॾियो त स्कॉलरशिप हुनखे ॾियो त सही फी ट्यूशन वठे टपड़ ॾेई कोन तूं अलाह कंदो कामयाबु थींदे अलाह त कंदो पर पाण ईंदो खाना ऐं कुझु अॻु भरी थिया तूं बि त कुझु हथु विझ त सिंधी उन्हनि पार्टियुनि उन्हनि माण्हुनि उन्हनि ग्रुप्स उन्हनि कम्यूनिटीज़ में इन्वेस्ट करे रुगो फाइनेंशियल न इंटेलेक्चुअल इन्वेस्टमेंट करे उन्हनि सां दुख सुख में गॾु हुजनि उन्हनि जे मुज़ाहिरे में ॿ पेर भरे अचनि उन्हनि खे क्रिएटिव तजवीज़ ॾियनि उन्हनि सां गॾु अची करे धरणे में वेहनि सिंधी परे खां हू बि हक़ ते हमज़ो आहे ग़लति ग़ुलाम क़ादिर बि कोन्हे इहो फार्मूलो छॾी सभु सही आहिनि ऐं तूं बि ॻाल्हि बाबा कीअं बि आहे न पर वाज तकीर वाज अड़े टपड़ खाइयो अची टपड़ खाइयो पर तकीर पढ़ी बाबा हुन वाह जो दॿी सिंधियुनि जी ऐं सोशल मीडिया ते त ख़ुदि तव्हांजी पोस्टूं ॾिसूं ॿ टे ॼणा तव्हां में बीठा आहिनि उहे जीअं पोस्टूं एॾा शेयर कंदा आहियूं वञ सिंध जा टपड़ विया हलिया सिंध जी करप्शन में अरबे रुपया लुटिजी विया सिंध जी हिकिड़े हिकिड़े तरीक़े जी बजट हली वई सिंध जी टाउन कमेटियुनि जी बजट हली वई सिंध में न रोड आहिनि न रस्ता न अस्पतालूं न बेसिक हेल्थ यूनिट न स्कूल न कॉलेज न वसीला न पीअण जो साफ़ पाणी न रोज़गार नौकिरियूं कम हुयूं बदिलियूं कम हुयूं इंतिहा पसंदी सिंध जे माण्हुनि जे मथां इंतिहा पसंदी जो हिकिड़ो गठु पियो आहे उन सॼी सूरत हाल में तव्हीं लॻाए पियो त तकलीफ़ थी हुनखे दॿे छॾियो हुननि ॿुधायो सत सुरी ॿुधाई हेड़ी बाड़े चवान जा पुट तोखे सलाम फलाणो इहो ख़बरूं करे भॼी वियो तंहिंजे करे सिंधियुनि खे बि चओ त बिहेवियर सिंधी मिडिल क्लास खे चओ फज़ीलत में अचो सिंध जे माण्हुनि खे चओ त निर्वार थी धणी थी बीहो आरज़ी हिकिड़े ॿिनि ॾींहंनि जी जुदो ऐलान करे भॼी न वञो तोड़ ताईं सिंध जे पाणीअ जे तहफ़ुज़ लाइ सिंध जे वेदर जे तहफ़ुज़ लाइ सिंध जे वसीलनि जे तहफ़ुज़ लाइ सिंध जे तालीम ऐं सिहत जे तहफ़ुज़ लाइ सिंध जे लिबरल सेक्युलर ऐं सिंध जे प्रोग्रेसिव वैल्यूज़ जे तहफ़ुज़ लाइ सिंध जे करप्शन फ्री पुरअमन सिंध जे बचाव लाइ सिंध में धारनि जी ॿोॾ आणे सिंधियुनि खे अक़लियत में तब्दील करण जी साज़िश जे ख़िलाफ़ु सिंध जे पाणीअ ते सिंधू नदीअ ते धाड़ो हणी सिंध जे पाणीअ जे वहिकरनि खे रोके सिंध खे सुकाए ॿोड़ जे बहाने फ्लड जे बहाने में सिंध ते समुंड ज़रिए मथे पाणी चाढ़े सिंध जा ज़िला ॿोड़ाए चट करण जे साज़िश जे ख़िलाफ़ु सिंध जा माण्हू निर्वार थी पिया आहिनि ऐं क़ौमी आवाम ते साथ